हम मीनू झा प्रणाम करे छी सब मिथिलावासी के। आइ हम एकटा भगवती गीत गाबऽ जा रहल छी। आब तऽ नवरात्रि अबै वाला अइ, नीक लागत तऽ लाइक शेयर जरूर करब। संग दऽ रहल यऽ श्रीमती माला झा जी, जे हमर छोट दियादनी छथि। जय मिथिला, जय मैथिली, जय माता दी। 9 दिन के नवरात्रि में, हाँ 9 दिन के नवरात्रि में मैया के मंदिर जेबैयो। 9 दिन के नवरात्रि में मैया के मंदिर जेबैयो। 9 दिन के नवरात्रि में सास ससुर जी जो अब जेता उनको संग ला जेबैयो। सास ससुर जी जो अब जेथिन उनको संग ला जेबैयो। पान सुपारी ध्वजा नारियल, पान सुपारी ध्वजा नारियल उनके सो चढ़बैयो। 9 दिन के नवरात्रि में मैया के मंदिर जेबैयो। 9 दिन के नवरात्रि में जेठ जेठानी जो अब जेथिन उनको संग ला जेबैयो। जेठ जेठानी जो अब जेथिन उनको संग ला जेबैयो। लाल चुनरिया चम चम टिकुले, हाँ लाल चुनरिया चम चम टिकुले उनके सो चढ़बैयो। 9 दिन के नवरात्रि में मैया के मंदिर जेबैयो। 9 दिन के नवरात्रि में प्यारी ननदिया जो अब जेती उनको संग ला जेबैयो। प्यारी ननदिया जो अब जेथिन उनको संग ला जेबैयो। हलवा पूरी मैया के, हाँ हलवा पूरी मैया के उनके से भोग लगेबैयो। 9 दिन के नवरात्रि में मैया के मंदिर जेबैयो। 9 दिन के नवरात्र में दशहरा में मैया जेथिन नोर नयन बह जेतैयो। दशहरा में मैया जेथिन नोर नयन बह जेतैयो। जेठ जेठानी ननदो के, हाँ जेठ जेठानी ननदो के आदर से विदा करेबैयो। 9 दिन के नवरात्र में मैया के मंदिर